मैं आज आपने ग्यारस री कथा सुणाऊं, देखो आप सुणो सा। पहला सतयुग रे मायने सुकेतु नांव रा राजा हा, भद्रावती वाणी नगरी ही, चंपा नांव री वीरे राणी ही राजा रे। जणे राजा बूढ़ी उम्र आई गई, जरती कोई संतान कोनी हुयो राजा रे। संतान कोनी हुयो, राजा बड़ा दुखी वेगा के देखो आपणी इतनी बूढ़ी उम्र आई गई, अर हाल ताई आपणे कोई संतान कोनी हुयो। संतान बिना तो भाई पापी जीव रेवे नी, वो धन री और पुत्र री इच्छा करे। तो राजा रे पुत्र कोनी हो, जब बड़ो राजा दुखी वेगो। दुखी वेगो जणे एक दिन यो के कोई ने नी पूछ्यो, आधी बूढ़ी उम्र आई गी। अब एना पितर है नी, पितर देव ही रोय रोय ने पिंडदान लेवण ढूकगा। ए पाणी राजा ठंडो पावे, तो बेन आंख्यां में आंसू पड़ जावे पितरां के, ए वो पाणी गरम हो जावे। वे पितर क्यों रोवे? के वो राजा है, जितो तो आपां ने पिंडदान देवे है, आपां ने पाणी पावे है। एनो राजा जाय परो, जण नहीं तो कोई राजा ने पाणी देवण वालो है, कोई पिंडदान देवण वालो है। एने कोई माने पर कुण दे, राजा ने कुण दे, कोई तो माने कुण दे। यूं करन बे पितर दुखी वेगा अन राजा ही बड़ा दुखी वेगा। एक दिन री बात वी, राजा रे कांई ठा कांई जची मन रे मायने, जको राजा प्रजा ने, राणी ने, किने ही नी बताया। एने राजा तो रात रा हुता, जिको आपरे ऊंट घोड़े चढ़, फिर बठूं सवार होगा। सवार होगा, जाता जाता दर मजलां, दर कोसां, कांकड़ उजाड़ आई, जठे आगे एक समंदर आयो। समंदर किनारा माथे अनेकों ऋषि मुनि बैठा, तपस्या करे। बठे वो राजा पूगे सुबह। पूग्या जब दिनुगार पोर तो सब 4 बजे न ब्रह्म मुहूर्त में उठे, साधु संत ऋषि मुनि सब उठ न आप भजन भाव करे, हिनाना पड़ा करे, भजन भाव करे, माला फेरे, तपस्या करे, बे सब आप आपरे एक जगह कुटिया बण्योड़ी लेणो लेण कन्ने कन्ने, जठे आप सब एक जगह बैठा, एक जगह धूणो करियोड़ो, एन एक जगह बठे तपस्या करे ज्यूं बे होम आदि करे न बैठा। बठे वो राजा पूग्या। जाय पूगा राजा जको हेंग ऋषि मुनि ने ब्राह्मण जो तिलक काढ़्योड़ा, जीनाया फेरियोड़ी ने हेंग कहनी पीताम्बर बांध्योड़ा बैठा। राजा जाणे भाई है तो कोई संत मुनि ब्राह्मण है। राजा हाथ जोड़्या, वेने प्रणाम करिया। वे सब ऋषि मुनि वेने आशीर्वाद दी कि भाई आप देख रहे बड़ भागी हो, अर कठूं आया हो, अर कांई काम आया हो, जे कनी बात माने बताओ। राजा हाथ जोड़ पूछ्यो, हे मुनिवर, आप इता हो जको किकर एक जगह बैठा हो, कांई बात है? कियो म्हां तो संत हां, ब्राह्मण हां, कोई साधु हां, म्हाणो नेम है, म्हां नित रोज 4 बजे ने उठां हां, अब जिको कहने के मारो महीनो आवण आलो है, म्हां स्नान करने एकठ विया हां जिको, म्हां स्नान करने जावां। मारो महीनो हर साल ही कुंभ लागे, सालों साल ही जो एक महीनो कुंभ चाले, मारा महीना रो कुंभ की जगह चाले? इलाहाबाद में। एक महीनो कुंभ चाले, आई साल ही मारा महीना रो मायने। अबके तो कुंभ है ही सा इलाहाबाद में, पण रोजीना इलाहाबाद में कुंभ 3 साल, 12 साल आवे, रोजीना थोड़ी कुंभ रेवे। पण इलाहाबाद रे मायने सालों साल कुंभ चाले, एक महीनो मारा महीना में। जको अब नी तो कुंभ आवण आलो है, मारो महीनो, म्हां साधु संत एकठिया हां, जिको म्हां सभी कुंभ जावां, इलाहाबाद जावां। वाह भाई, जण हाथ जोड़ अने राजा केवे सा के मैं आपरे मुंडे आगे मारी दुख री बात है जिको सुणो बेनती, के मैं बूढ़ो वेगो आधो, पण मारे पुत्र संतान कोनी, इन कारण सूं मैं देश में बाहर निकल गो। उपाय हेवे तो कीं बताओ, नहीं मैं ही आपरे हाथे भक्ति करने चाल जाऊं। कियो नी राजा, उपाय है। कियो मैं इतो धर्म करूं, पुण्य करूं, पण तो भी संतान नहीं, के पूर्वला कर्म है भाई, वे तो उतरे कोनी। ई जन्म रे करे पाप तो आगे मिले, ई जनम रो पुण्य करे तो आगे मिले, पण ए थारा अबार पुत्र नहीं वियो जका रो पाप पेली रो है जलम रो। एक बार कोई संतां ने मारग बेता ने राणी पाणी पायो, बिरामणी ही जका, बा आशीर्वाद दियो, कियो जाओ तुम राजर्षि वेईजो, बिन पुण्यवानी हूँ तो राजा बण्यो है। पहला जलम रे एक ब्राह्मण हो, ब्राह्मण हो जको गांव गांव इवी बेकड़ी मांगने रमता फिरता हो। एक बारी री बात हुई, ओ जेठ रो महीनो, दूसरा गांव रे मायनो आयो, ब्राह्मण हो दूसरा गांव में आया, आई महाराज ने तालाब माथे पाणी पीवने गया। तालाब माथे महाराज पाणी पीवने गया, जे टेम रे मायने एक तुरत ब्यायोड़ी गाय ही, वा गाय पाणी पीवने आई गई तालाब माथे। महाराज री बुद्धि एड़ी फिर गई, महाराज बिन गाय ने तीर माथो पाछी बगाई दी, पाणी कोनी पीवण दियो। महाराज कांई जाण्यो के आ गाय हगळा कांकड़ में फिरियोड़ी है, अठे तीर माथे मैं पाणी पीऊं, एनी हुगलो मुंडो है जो ई तीर माथे पाणी पीवी जणो पाणी हुगलो कर दी। जकने कारण बा आई, महाराज पाणी पियो कोनी, एर बा आई जण महाराज ने पाछी तार दी। फेर थोड़ी आगे गी और पाछी आयगी, जित महाराज तो पाणी पीवीज्यो कोनी, किनारा माथे बैठा ही कोनी, फेर पाछी आयगी। तीन बारी बा पाछी आई, तीन बारी महाराज बिन गाय ने तिरसे ने पाछी तार दीवी, इन बा तुरत ब्यायोड़ी गाय ही। जण बा गाय सराप दे दियो, भाई राजा थने पहला जलम रे मायने ब्राह्मण हो जणे, कियो जा, मारो बछड़ो तो कहीं कठे ही है, एर मैं तुरत ब्यायोड़ी हूँ, एर मैं प्राण छोड़ूं हूँ, जा थने पुत्र दुखी वेईजे तू ही, पुत्र वियोगी रेजे, एन थारो पुत्र ने बिलकता बिलकता ही प्राण जाईजो। अब मैं तुम्हारे पुत्र ने छोड़ी कांकड़ मायने, अब मारो तो जाईजे कोनी, तिरसा मरूं, मैं तो प्राण छोड़ूं हूँ, ए तू ही पुत्र प्यासो मरजे, प्राण छोड़ दे। देखो थने बा गाय सराप दे दियो भाई राजा, इन कारण सूं थारे पुत्र संतान नहीं हुई। अबे पोरा महीना में उतरता महीने बा पुत्रता एकादशी आवे, जण बा पुत्रता एकादशी रो व्रत करजो। राणी, प्रजा, राजा व्रत करजो, ए संकल्प करजो के भाई हे ग्यारस माता, मैं पुत्रता एकादशी करूँ हूँ, मारे पुत्र संतान देईजो, एन आगलो पाप लागोड़ो है गाय रो, वो पाप मारो दूर कर दीजो। अबे वो संकल्प करजो के भाई मैं बछड़ा री माँ गौदान देऊं ब्राह्मणा ने, सिणगार, सोना की सींग हिणगाई, पगां रा खुर हिणगाया, झूल ओढ़ाई, हीरा जड़न, एन अब वो राजा गौदान रो संकल्प कर लियो। आयो आपरे नगरी में, जण राणी सहित प्रजा सहित ही आज रो पुत्रता एकादशी है, जका रो व्रत करियो, व्रत कर संकल्प करियो, रात रात जागरण करी, दिनूगार होम आदि करिया, विप्र आदि जिमाया, इन ब्राह्मण ने वा दक्षिणा रे मायने वा गाय दान दीवी कि हे गौ माता, अब मारे पूर्वला जन्म रो पाप है, वो पाप मारो माफ कर दीजे। जणे राजा आशा री राणी रे, एर पुत्र संतान हियो 9वें महीने। जणे राजा नगरी में बधाइयां बांटी, सबने हेलो पड़ायो कि भाई जिकरे कोई रे पुत्र संतान नहीं है, सब इन पुत्रता एकादशी रो व्रत करे, एन हज आवे, गौदान करे। कहनी के हगेली गायां तो कोई राखे कोनी, हगेली गाय नी दिरीजे, तो 1200 दिन भोजन कराए ब्राह्मणा ने। ए जिका ने पुत्र नी हेवे, जका ब्राह्मणा ने भोजन कराए, ए गौ रो दान देवे, ए संकल्प करे कि हे भगवान, जो मारे पहला जन्म रो कोई पाप लागोड़ो है गौ माता रो कहणो ही, ओ मैं पुत्रता एकादशी रो व्रत करियो हूँ, एरे मैं गाय रो गौ माता रो दान देऊँ हूँ, मने पुत्र संतान देईजो। हाथ जोड़ माफी मांगे ने भगवान ने प्रार्थना करे, तो भगवान भी आशा पूर्ण जरूर करे। उन दिन अमर कथा हुई, इति श्री पुत्रदा एकादशी भगवान की जय हो। कण केवण आला ने, सुणन आला ने, एर भगवान सुणावण आला ने, सब कोई भलो करजे, ए सबकी मंशा पूर्ण करजे। नी पुत्र जिका ने पुत्र दीजे भगवान, आपरे शरणो है। आशा बाड़ी, आशा बाड़ी, जिम बैठी कन्या कंवारी, काई करे बिनई जी, विश्राम जी, पाणी पंतवारी, राय दामोदर, आठूं भार। 15 तिथि 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूजे। बाड़ी पूज्यां कांई वे, अन्न वे, धन वे, लास लिछमी रेवे, तिलोड़िया में तेल वे, गिलोड़िया में घी रेवे। सासू जी रा पुरसण वे, गीदी रा बेसण वे, साईं रा दर्शन वे, खोळा में कंवर वे, चमर चमर झांझर वे, ओढ़ लिखणी चीर वे, पीर सासरो अमर वे। आशा बाड़ी संपूर्ण बातां री आशा पूरजो और पीर सासरो अमर करजो। उठो बायां उठो, थाने देव बिनोई टूठो। जाडी रोटी गुड़ी डली, बिनोई जी पूरे थाने सबकी मन की रली। तपस्या तपस्या रो फळ वेजो, और म्हाने कहाणी कथा करां जिका धर्म पुण्य रो फळ वेजो। ए भगवान आप ही हो। जको भाई कथा हुणो, जण बो तिथि हेवे, जको तिथि बोलणी, बार वे जको बार बोल देणो, अर महीनो वे जको महीनो बोल देणो, अर पखवाड़ो अंधारो है के चानणो है जको पखवाड़ो बोल देणो। आ पाछी आहुति लगाई लेणी, एन आपणे जी रे भगवान अरदास कर देणी। राम राम सा।